जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। त कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो। आज एक नया व्लॉग के शुरुआत करत हन। अउ मोला बहुत सारा कमेंट्स आथे संगवारी हो कि दीदी आपके लव मैरिज हरे या अरेंज मैरिज हरे, बताओ। तो मैं बताहूँ संगवारी हो, थोड़ा से सब्र रखो। तो संगवारी हो, मैं सोचत रहूँ कि मैं अपन सगाई वाला वीडियो ला डालहूँ। चलो संगवारी हो, चलथन। अउ आज मैं बनाने वाला हूँ गाजर हलवा। तो अभी शाम हो गे अउ मैं किचन में आ हूँ गाजर हलवा बनाए बर। संगवारी हो, अभी गाजर के मौसम आ गे, मतलब हर मौसम में मिल जाथे, लेकिन जो ठंड के मौसम में मिलथे ना, ओकर तो बातें कुछ अउ रथे। तो अभी मैं बनाहूँ अपन पति बर गाजर हलवा। तो चलो बनाना स्टार्ट करथन। इसमें गाजर ला कीस चुके हों एदे, और यहाँ पास कढ़ाई भी गरम हो गे। तो अभी हमन एमे घी डालबो, फिर गाजर ला धीरे धीरे भूनना स्टार्ट करबो। और यहाँ पास घी गरम हो चुके हे, तो चलो हमन डाल देथन अभी पूरा गाजर ला जो कीस के रखे हन अभी। कोन कोन ला गाजर हलवा पसंद है, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। तो संगवारी हो, एला थोड़ा भूने बर टाइम लगही, धीरे धीरे पकही एहा। अउ कई झन ह एला गोल गोल काट के कुकर में दूध डाल के सीटी दे के भी पकाथे, लेकिन मोला ये वाला ज़्यादा अच्छा लगथे जो हमन कीस के बनाथन ओ वाला हा। तो संगवारी हो, देख सकथो यहाँ पास गाजर के हलवा भुनत हे, थोड़ा टाइम लगही अभी। अभी एमे मैं दूध डालहूँ थोड़ा देर के बाद लेकिन। और यहाँ पास चाय बनत हे, ठंडी लगत हे मोला बहुत ज़्यादा। अउ आप मन के तरफ कैसे है ठंडी, बताना जरूर कमेंट करके। रायपुर में उतना ज़्यादा ठंडी नहीं लगे, पर ए साल लगत हे थोड़ा से ज़्यादा ठंडी। तो संगवारी हो, देख सकथो यहाँ पास पक गे हे बहुत पान एहा। अउ अभी मैं एमे डालहूँ दूध। तो अभी मैं एमे डाल दे हूँ दूध, अउ दूध डाल के हमन एला थोड़ा से पके बर छोड़ देंगे अच्छा से चम्मच चला के, काबर कि दूध डालबे त थोड़ा से एमे पानी निकलथे, तो अच्छा से एला सुखाना है अभी। तो चलो एला ढक देथन अभी। तो संगवारी हो, हलवा ला पके बर थोड़ा से टाइम लगही। तो चलो अभी हलवा ला ज़्यादा टेस्टी बनाए बर हमन हा होममेड खोआ बना लेथन दूध पाउडर से। वैसे आप मन मार्केट से भी ला सकथो, लेकिन मैं जुगाड़ से घर से ही मतलब दूध पाउडर से बनावत हूँ। तो यहाँ पास मैं दूध ला गरम करे बर रख दे रहे हूँ छोटे से पैन में। आप मन कोई सा भी बर्तन में गरम करे बर रख सकथो। अउ 3-4 चम्मच डाल के सीधा चम्मच चलात हूँ। अगर हमन चम्मच नहीं चलाबो त एमे लम्स बन जही, मतलब ढीढ़ा ढीढ़ा टाइप के बन जही। एकर वजह से चम्मच ला कंटिन्यू चलात हूँ। अउ एला हमन पूरा सोखत तक के अच्छा से पकाएंगे। अउ एमे मैं हा 2 चम्मच, मतलब 2 चम्मच नहीं, 1 चम्मच घी डाल दे रहे हूँ। ओकर से मतलब चिपकिस नहीं हेवे। तो कोई भी सभी बर्तन में बनाहू ना संगवारी हो, ए नॉन स्टिक पैन हरे, एकर वजह से एमे खैर उतना ज़्यादा नहीं चिपकिस हे। लेकिन अगर आप मन कोई भी बर्तन में बनाहू तो पहली घी डाल देना। मैं हा एमे थोड़ा से बाद में डाले रहूँ घी ला, उ लगातार एदे चलात हूँ। तो संगवारी हो, यहाँ पे खोआ बन के तैयार है, देख सकथो आप मन हा दूध पाउडर के। अउ आप मन भी जरूर ऐसी बना के देखना संगवारी हो, कौन कौन बनाथो ऐसी कमेंट करके जरूर बताना, बहुत ही टेस्टी लगथे ऐसी बनाए से। मार्केट से भी ला सकथो, लेकिन मैं अधिकतर ऐसी ही बनाथो। और यहाँ पास इलायची ला मैं हा थोड़ा से भूने बर रख दे हूँ। अगर एला हमन भून के कूटथन ना तो बहुत अच्छा से एकदम पाउडर टाइप पिसा जाथे। तो मैं अधिकतर ऐसी ही भून के पीसथों, ओकर वैसीच रथे ओकर फ्रेगरेंस तो। और यहाँ पास में एमे अभी थोड़ा से, मतलब थोड़ा से तो नहीं, टेस्ट के अकॉर्डिंग शक्कर डाल दूँ। हमन थोड़ा मीठा ज़्यादा खाथन, तो यहाँ पास में अच्छा खासा 2 कटोरी भर के शक्कर डाल दे हूँ। तो यहाँ पास शक्कर डाले के बाद एमे पानी छूट गए हे, और अभी अपन पानी में एहा बहुत अच्छा से पक जही, और तीर तीर से जब घी दिखे लग जही कढ़ाई के तीर तीर से, तो ए पूरा अच्छा से पक जही। तो चलो एला थोड़ा से ढक देथन संगवारी हो हमन हा। तो संगवारी हो, मैं एमे एला डाल दे हूँ, एमे इतना अच्छा खुशबू आथे, जो मिठाई के खुशबू रथे ना, जो हमन खोआ वाला मिठाई लाथन, ओकर पूरा खुशबू आथे एमे। तो मैं जब खोआ वोआ नहीं ला सकूँ, एकदम टेस्टी वाला ही बनाना रथे मोला, तो मैं ऐसी ट्रिक इस्तेमाल कर लेथों। आप मन ऐसी भी डाल सकथो दूध पाउडर ला, जैसे कि मैं यहाँ एला थोड़ा से दूध में औटा के डाले हूँ, तो आप मन हा ऐसी भी डाल सकथो, लेकिन ऐसे डाले से कुछ ज़्यादा अच्छा टेस्ट आथे। तो देख सकथो आप मन, मस्त मिक्स होवत हे। तो चलो एला अच्छा से चम्मच में मिला लेथन हमन हा। संगवारी हो, आप मन देख सकथो जो हमन बना के डाले रहे ना दूध पाउडर वाला खोया, वो पूरा एमे मेल्ट हो चुके हे। और अभी बस एमे इलायची पाउडर डालहूँ, थोड़ा से बस ढक्कन ला बंद करके रख दूँ, ओकर बाद ये पक जाही। तो ये भी पूरा पक गे हे, देख सकथो आप मन, जो हमन एदे पूरा घी छोड़ दे हेवे कढ़ाई में, एकर मतलब पूरा पक गे हे हा। और कितना टेस्टी टेस्टी लगत हे। तो यहाँ पास मैं बस इलायची पाउडर डाल देथों एमे। थोड़ा से एला बंद कर देथन हम ह। पूरा इलायची पाउडर के खुशबू एमे मिल जाही फिर। तो संगवारी हो, यहाँ पास पूरा बन के तैयार हो गया हमर गाजर हलवा। यहाँ पास मैं हा सर्व भी कर चुके हूँ, देख सकथो आप मन ह कितना मस्त दिखत हे। आज के मोर व्लॉग वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथों अपन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू।